बबुओ तने हम मैदान वाला बोतल में पानी दे जा तो मैदान खानी महसूस होता। हली ना पानी रौड़ा बबुआ पैसा अध्यक्ष नया खराब भइल बानी। अच्छा तो रौड़ा हमरा के पानी दे देतानी तो का करे जनता के सेवा कइल हमार फर्ज बा। आधी आधी रात के हम कामे आए मोर मैदान करे जाम तो कामे आए औरी कोनो सेवा हुई तो हमरा के रउगा बताएम। सेवा करेला तो हम खराब भइल बानी। नायका सन के जन जीतल बोकरा के जिताएम सारा चोर बारस लूट लूट के रखत रस हली तनी पानी के जगह दारू वारू लियाई रहती तो और बढ़िया। अरे अरे जानता नहीं काका जीतला के बाद सब हम कह देम। जीतला के बाद सब लोग तो इहे बतिया कहेला कि जीतला के बाद हौ कदम हई कदम। ना ना हमरा पर विश्वास करी ना एक बेर मौका तो दे के देखी सब एकदम होई। हली पानी ली मैदान जाई रउगा आउरी कोनो काम होके तो सेवा के मौका जरूर दे हम अपना बेटा के। ठीक बा जा बबुआ तहार झंडा लहरा था। हल्का हो गया। हमरा रहते हुए तारा कोस उठावत होती हम ही दो देतनी। तू बबुआ हम टैक्स के चुनाव लड़तनी। हां तोर बहिन के तो कतना गोरा पेक्स के चुनाव लड़ता रह सकी कोही प्रकट हो जाता रह सरे का करे ये हमनी के सेवा के मौका बा। उठाई उठाई दो देतनी उठाई धोवा सही में तो तहनी चुनाव बाद भेटई बस नहीं है सारवा। धोवा ठीक से हम खराब भइल बानी पैक से नया नया बानी तनी सपोर्ट कइला काम बा। पूरा सपोर्ट बानू एकदम एकदम आपकी सेवा हम करेम। ठीक बा हां चले के आगे चले के ढेर अभी काम बा तनी बढ़िया बढ़िया लोग से काम बावे। ए रोक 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 बाबू रोक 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 ए काका रोका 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 रोका। बाप रे बाप तू हई रखबा मुड़ी पर हई तो बोझा तो हमरा के मुड़ी पर। अच्छा तू ही हो बबुआ। हां काका हम काका। बाप रे बाप ई लेके हमर दू हाली तू सेवा कर। हां त करेम ना सेवा तार झंडा लहरा एकदम चलो चलो के केहू नहीं के हरा ओहे नु एही से हमरा सेवा कइल फर्ज बा। तू हई बोझा ले जेबा हमरा ठीक लागी। बाकी बबुआ ई तहरा पर शोभा नहीं खे दे। ई का कहत रे काका हम जमीन से जुड़ल आदमी बानी किसान के लइका हई ई सब हम कइले बानी या करेम जनता खातिर हम का दुख देम। चली ना काका रउगा एगो तू बारा बबुआ एक जना जीतल बने ऊ बारे। अरे ऊ जीतल वाला के तो छोरा काका ऊ तो सरवा चोर बारह सौ कुछ कइले बारह सौ पंचायत में आज ले हमरा के तू जिता के देखो खाद बिया सब मुफ्त फ्री में मिली। अच्छा हां तू जिता के सेवा दो ना। आओ काका आओ पहले धान दार पिटवा दी रखवा के। आओ काका आओ तार धान पिटवा दी। ए बबुआ तू धान पिटो। अरे बाप रे बाप इहे तो हमरा मौका मिलल बा जनता के सेवा करे के। आ तारा खानी पुरनिया लोग के तावरी काका ओकनी खानी बानी सारा बसन खानी कि जीतला के बाद ना पता हो जाला सो एको बे आई रहल त तारा लगे। ए आई रहल बबुआ एगोरा। अच्छा मैदान करतनी है त गाड़ धोआवे खातिर। हां तोर बंच त काका उ सारा पलट जाई एक दिन खातिर आई रहल हेंग दी हई हेंग हई नया जमा में माटी लगावतनी। नहीं के यही बतावा हई टोपी हई ई छोरे ले काका ई कुछु ना हो ई कुछु ना हो जनता खातिर हम का दुख दे हैं। करो बाबू हां एकरा के ओ साइयो देतानी काका तू बैठो जा बैठ के तू चाय पियो। हम चाय पी के आई। हां पी के आओ हम सब करवा देतानी। ठीक बा एगो लइको के बुलावतानी हम अपना। ए बबुआ हैं रहे तो हम चाय पीवनी बहुत मेहनत कइलो तू। तार वोट ना कटी हमरा घरे। पांचो वोटवा मिली नु हमरा। 5 गो के 5 गो मिली तहरा। ठीक काका है हां ठीक। हई हई कावना के मेरा रुहिया रे ओटिया हमर झोटिया पक बान्हतारू। काका प्रणाम। का प्रणाम हई ओटिया काहे के चोरावत रे। ए काका ओटिया नहीं की चुरावत सेवा करतनी। सेवा हो पेक्स के चुनाव लड़तनी। अच्छा तेही संजइया बहई। हो हां तोर बहन चोद कितना प्रत्याशी खराब भइल बड़ा स कि हगल मुतल जुलुम क देले बड़ा सर। बाकी तू टेंशन मत ल हमार वोट तो तोहरे में गिरी। तो हमरे में गिरे के चाहिए हम ही आधी आधी रात में काम आए। ये आधी आधी रात के गाड़ मारो पहले चले खाली दिने कामे आ जा। तो चली पीछे के होटल पे हरासमेंट हो गई। चलो काका 5 वोट हमरे में गिरे के चाहिए। ए जा ना अभी गिरा देनी तो ओहू बेरा गिरा दे। 5 गो वोट खातिर नतिया के बेटा का करे के पड़त।